राम राम जी सारयां ने। तो स्वागत है हमारे एक और नए ब्लॉग में आप सभी का। तो बच्चे आ रहे हैं और छुट्टियां का पूरा पूरा मजा ले रहे हैं। तो हमारी सारे दिन रेल बनाए रखे हैं, फिर ले हम खुश हाँ, हम नाराज कोनी उस चीज में। तो मौसी शकुंतला तो चली गई कल। अरे देखो ये इनकी मस्ती, पिज्जा, पिज्जा पार्टी। और क्या की पार्टी है फिर? या पार्टी है, विक्की फोन ले आओगा, आईफोन। उसका फोन आया नहीं है, पर उससे पहले मंगते हांड गए, हमने पहले पार्टी ले ली। और पिज्जा पार्टी देणी है, आड़े सै नहीं। इसमें ले चल कानू। पार्टी देणी है, आड़े सै नहीं, पहले आड़े घेर ले, उड़े हवा लगेगी। ये सारे आड़े इकट्ठे कर ले इसके। अरे एक्साइटेड सक्सूट टाइम। हाँ, इसके ऊपर आया पिज्जा हो, ये पाछे ने थोड़ा सा नून है। के होया? मैं तेरी शक्ल देखूं सूं, न्यू ले। तड़क्यां का न्यू कर रहा है, पिज्जा चाहिए, पिज्जा चाहिए, पिज्जा चाहिए, पिज्जा पार्टी। बहम हो रहा है। पिज्जा खा लिया। एक बार घर में मंगवा, एक बार यार मंगवाया था, एक बार होटल में गए थे, और एक बार नहीं गया। होटल में भी गया था? अच्छा, अच्छा। तो बेचारे का फोन आया नहीं है, सांझ के का होगा, उससे पहले आईफोन की पार्टी ले ली है हमने। चाहे आओ चाहे ना आओ, हमने पार्टी ले ली। चाहे आओ और चाहे ना आओ, उनको हमने पार्टी की मिल। ये देखो, मोमोज भी हैं, कोल्ड ड्रिंक भी है, और ना उसकी मम्मी आड़े, और ना वो, और हम फिर भी पिज्जा खा जावांगे। कैमरा टर्न करो, अपनी साइड कर लिया। हाँ। म्हारी माँ म्हारी गैल हो तो हमने किसी की जरूरत कोनी होया करे। कंप्यूटर, क्योंकि मेरी माँ एक ऐसी है जिसकी गेला हम हर तरीके तै कंफर्टेबल रहा करा। माँ भी, बाबू भी, बालक भी, एज अ फ्रेंड भी, और मतलब जो भी रिश्ता है, अगर यूनिक है मेरी माँ, तो सारे इनके गेल है। अगर ये म्हारे गेल है तो हमने टेंशन फ्री रहा करा। देख। बाबू अपनी बाबू जगह होया करे, बाकी म्हारे बाबू ये चीज खाण तो दम खाया करे। मौज मस्ती मारा करा म्हारे माँ गेला। मैं कंप्यूटर माणस हूँ, मैं बालकां गेल बालक, बड्डे गेल बड्डी, छोटे गेल छोटी। और मेरा तो सारा दिन का यो काम है, खाण की कह दे खा लो भाई, जो चीज जिंदगी में बाकी जी करा वो खाओ पियो। मम्मी सुमन है तो खाया भी कोनी करा, बट हाँ, ना मंगा दिया सुमन करे। ना मेरे दोनों पापा, नाटक कोनी, मतलब पीसे दे देंगे, मंगा देंगे, पर वे खाया खा लेंगे। तीनों ना खा कोनी हमारे साथ इसी चीज। नानी भी ना खाया करे पिज्जा। हाँ। बल्कि कलावती ने खा लिया था। हाँ। हम कंप्यूटर है ना, हम खाया करा बस। आज कई माणस कोन्या, मेरा जी कोनी लाग रहा। ना अनिकेत इस पार्टी में, ना विक्की, ना सुमन। सुमन ले यो नहीं खावे तो और चीज तो खावती भाई, उसका तो और किमें बना दे। फिर ले बालकां का हो रही थी, अब हो तो पिज्जा हो, ना तो किमें हो बना ले, वहीं घर मेरी चीज थी। जबे पकोड़े पूड़े परांठे जबे कर दिया करा। फिर बात वा है, इन चाहिए यो था, बालकां की पसंद तो या, अब पिज्जा हो, पिज्जा हो, हाँ, खा लो भाई, मैंने मंगवा दिया। अरे ओकेजन भी था, हमारे तो बिना ओकेजन भी खाए था। हाँ, वो तो ले आ जावे, पर यो तो एक बहाना था। आईफोन आवा भाई, एक और नया आईफोन आवा है, यो तो था ही। और इब ले आवा है भाई कलिया, कलिया महाराज। ना, मजाक में कहूँ हूँ, वो सब तैंडी छोरा है, सारे दिन म्हारे सारे काम निपटाए जा है, सारी आठ साठ सारे पूरे कर दे वो। बाकी कल सोण लग रहा था, उसने कही थी मंगा ले। हाँ, वो सोवे था, वो न्यू कह था सांझ के एक मंगाओगे, फिर शाम का टाइम खाने का कोई फायदा कोनी। इब भी 2 बज रहे हैं, मेरी तो उल्टी फिर थोड़ी बार में पड़ जाएगी, फिर और क्यों खाने का तो रह जाएगा। शाम ने खाया और फिर ना रोटियां का टाइम, ना घूमण का टाइम, ना कुछ और। ज्ञान हाँ कोनी आता उसमें, जाती इबे मंगा लिया। और ये देखो, ये नए गिलास काढ़ लिए मैडम, उनमें डालेगी ठंडा। और मेरे मोमोज हैं भाई, मेरे को तो मोमोज ही चाहिए थे। मन्ने लागे ये बढ़िया बढ़िया चटनी कोनी है ना? ना है वे माँ, बस ये जो है सै वे भाई चीज है, बट पैकिंग अच्छी है इनकी। आज दूसरी जगह से मंगाई है। हाँ, चेंज करते रहा करें वे। फीका खाना चाहिए। उड़े एडजस्ट करे इतने इनकी सबके। इसी फूड शॉप नहीं रह रही जिसतै हमने ये चीज ट्राई नहीं करी हो। फिर बालकां गेल मैं बालक ही रहूँ हूँ, खा लूंगी, मेरी तो उल्टी पड़े जाएगी, इनका के उल्टा पड़ना है। एक बघेल का नहर, फिर अपना घर का खाना ही है। फिर बनाऊंगी जूस, जूस शेक बनवाऊंगी। आम धरे, केले धरे। चटोरी। हाँ। क्यों, खाना ही है। कोई हम के कौन सा नॉनवेज खावां? हाँ, वो ये है, अपनी पसंद की चीज खानी चाहिए। क्यों किसी के और के ऊपर थोड़ी ना वो है, कोई और थोपेगा, अपनी पसंद की चीज खानी चाहिए। मीठा पसंद नहीं, चरचरा खाना है। मीठा पसंद नहीं ना भाई, मैं तो खा ली हूँ, मैं तो गूंद भी खा ली हूँ, मैं तो सारी चीज खाऊँ हूँ, मीठा भी खाऊँ हूँ। हाँ, फिर नहाण नै भी जी नहीं करा था मेरा तो उठण नै, फिर भी मैं एक सूट लेण चली गई। आड़ै मैडम के ते लेके आई हूँ, वो दर्शना दीदी लेकर आ रहे थे, वो दिखाऊँ सूट आपने, एक सेकंड। तो यो देखो, यो वाला मैं सूट लेकर आई थी और यो बहुत ही प्यारा सूट है, मतलब कति जिसे मैं पहरा करूँ ना, उसा यूनिक यूनिक सा है। यो तो इसका दुपट्टा है, ये देखो लाइनिंग सी दिखती होंगी इसमें। यो तो दुपट्टा है, कॉटन में है यो, पर कुछ और चीज है, लीलन टाइप है, लाइनिंग वाला। ये पूरे इसमें वर्क है, इसमें चुन्नी में दिखाऊं, ये देखो, ये चुन्नी में वर्क है पूरा। एक साइड तो चौड़ा वर्क है, एक साइड भीड़ा वर्क है, ये बीच में है, यो एक साइड का है। तो यो तो हो गया दुपट्टा और यो हो गया सूट। यो सूट का गला है, इसमें छोटे छोटे पर्ल्स भी लाग रहे हैं, दिखते होंगे। सितारा वर्क भी है, थ्रेड वर्क भी है, और जमा एक घणा बढ़िया लाग्या मन्ने तो, यो सही लाग्या। इब्बे इसने सिलना भेज दूंगी मैं, ये देखो, सिलना भेज दूंगी इब्बे इसने मैं। ये इसकी सलवार है, मसलिन कॉटन में सलवार है इसकी, बढ़िया सा कपड़ा है। और एक बनवाई है मैंने चुंदड़ी, या बन के आई है, ये देखो, पंकज चहल, या चुंदड़ी बन के आई है, बहुत घणी हैवी है। देख लो, या चुंदड़ी मेरे 3000 की पड़ी। ये वाली, ये इसका फोर साइड है, ये इसके बीच में है। ये किसे उसमें ओकेजन में ओढ़ के दिखाऊंगी। फिर दामन पे, दामन भी सिलवाया मैंने, येलो कलर का दामन, उस पे मैरून कलर की चुंदड़ी। ये देखो, इस पे ये लाग रहे हैं, ये जो भी है, या लेस है। ये वाली 3000 की बनी है चुंदड़ी। और वो सूट भी न्यूए है, 3-4 हजार का है शायद। तो अपनी आ गई है कोल्ड ड्रिंक। इब चालां हाँ, आप एंजॉय कर लेवां। मैं दिखाऊं उड़े कौन कौन के के चला रहा है। ठा ले आए अपने, उड़े खावांगे। देखूं, आओ ही। हाँ, उनने धोरे खा लेंगे उड़े बैठ के। चल आ जा, चल। छट छट खा ले। ये देखो भाई, आ जाओ भाई, खा लो सारे। चलो पार्टी। ये देखो पिज्जा पार्टी, गंजा भी खा रहा है। हेलो गाइस बोलो। हेलो। तेरे को नहीं बोलना। हेलो, बस इतना बोल के मुंह में है। और ये देखो, तू बोली। खा लो सब पिज्जा। हाँ वे इसकी दोस्त, आ जाओ, खा लो। Hello guys. और ये भी हमारा, और हम देखां हाँ, आहा, मूवी। प्लेट, प्लेट है। मूवी भी डरावनी है। इब इतना आड़े लाइट बंद थी, देखो। कौन सी है रे मूवी है? इब इतने पिज्जा खाओगे, इतने इतने जला रहे हैं, फिर लाइट बंद कर लेंगे। हाय, डर लागे है। कौन सी है? It. It? दुनिया की सबसे डरावनी मूवी में। डरावनी मूवी में है ये। बताओ, एक्सप्लेन करो, अच्छी लग रही है तेरे को? खा ले। यो है भाई पिंकी का हर्ष। हे भगवान, डर लागे है इसमें तो। डर कोन लगता था? ठंडा हो गया माँ। खा लो भाई, एकली ना खांदी, सारयां नू खुआऊं आज। और आज मैं बनी हूँ मल्टी टैलेंटेड। दोनों चूल्हा पे सब्जी बनाऊँ, वो भी एक साथ। एक दो तरह की सब्जी है। दो तरह की। और वो भी एक साथ। तवे की बात तो यह है नहीं। क्या क्या किया ना? और मैं पोचा लगाऊँ। और पायल बना रही है वीडियो। सब अपने अपने काम लग रहे हैं। और पूजा आजा, मन्नू आजा। और प्रथम बाट देखां नहाण की। क्या क्या सब्जी बनाओ हो माँ? सब्जी बनाऊँ हूँ एक भिंडी की, भिंडी और प्याज। अच्छा। चौंक दिए बस। दूसरी? और दूसरी बनाऊंगी भरता। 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 बैंगन का। और एक जगह चौंक दी मिर्च, ये देखो, तड़के वाली मिर्च। अर ये खाया करे मनीषा, मनीषा ने बहुत पसंद आया करे। धनिया भरी है आज तो, नमक नमक भर रहा है, नमक नमक भर रहा है। चटपटा भरता बना के फिर नहाऊंगी। ठीक है। नहा के जाऊंगी मैं बाजार में। जो मैं वह 3000 वाली चुंदड़ी लाई थी, उसी और चुंदड़ी लाऊंगी, मतलब वह खुद बनाऊंगी, क्योंकि यह तो बहुत महंगी पड़गी। और ये मेरा जी करा है मैं कि खुद बनाऊं एक चुंदड़ी, और इसे काम मैं कर दिया करूं, क्योंकि आपा टेलर रह लिए। अरे मेरा जी करे है कि एक चुंदड़ी मैं अपने हाथ से बना के देखूं, तो उसका लेकर आऊंगी सामान। और भी छोटे मोटे कई काम हैं, वे भी करके आऊंगी। तो उसके लिए मैं तैयारी करूंगी, तो इसलिए पहले ही मैंने छोंक लगा दिया इनमें, ना तो फिर नहाए पीछे किचन में आना मौत हो जावे है, गर्मी लगे है। नहा के तो सीधी जाऊंगी बाजार में। और एक साथ बना दी मैंने दो दो सब्जी। देखो, सै टैलेंट बताना पड़ेगा भाई, न्यू तो टैलेंट सै कौन सा है। देख, भरते का तो एक नंबर का सिस्टम तैयार कर दिया मैंने, तड़का एक नंबर का हो रहा है नी। और इसी बात के लिए फोटो खींच दे एक मेरी दो सब्जियां के साथ, दोनों चीज आनी चाहिए। आ गई, ठीक हो गया। तो ये मैं लगाई दी तड़का। और एक सब्जी तो मेरी तैयार होने हो रही है, ये बन जाए हवा तो। ये पकड़न का। एक सब्जी तो गई बन, थोड़ी सी भिंडी चौकी थी तनीस की खातर, पायल और तनीस खा लेंगे। और इसकी खुशबू इतनी उठ रही है, जिन्हों तो कि बेटी कति होटल वाली फीलिंग आवे है। बन गया तो रेडी है, और दूसरे वाले भी बनकर रेडी है। छोटा भी नहीं कर दिया था मैंने, कुकर है इतना रख, बस बने गया है। यह तो बन के है रेडी। फिर ढक दूँ इतने, इतने में तैयार हो जाओगी। और ये भी रेडी है बस, थोड़ी कसर रह गई। और फिर मेरी ड्रेस दिखाइए, के पहरूंगी मैं। ये तो मैंने इतना ढीला सा पहन रखा है, मैंने इसे सुहा घर में जमा पुरानी कति घिसी हुई ड्रेस। और ना तो इतनी ड्रेस लाई थी मैं गर्मी गर्मियां की, और घणी तो दिखाई भी कोन्या थी, घणे प्यारे प्यारे लाई थी। पर वो गर्मी लागे है, नया में और घणी गर्मी लागे, मन्ने न्यू लागण लग गया है। थोड़ा मौसम ठीक होगा ना, जब पहरिए, उस चक्कर में रह जा है फिर वो ड्रेस पहननी। कई ड्रेस तो इसी हैं जो मैं नेप की बनवाऊं और फिर इतने वे ढीली हुई पावे, कई दिन धर दूं फिर वे ढीली हुई पावे। एक सूट इतना ही प्यारा सा सिलवाया था, वो न्यूए धरया रह गया, वो लूज होया पाया, एक पर पहरन का नंबर नहीं आया। न्यू एक पर्पल सांगवान के तो मंगवाया था मैंने, और वो भी न्यू धरया रह गया, पर पहरन का नंबर कोनी आया उसका। न्यू सोची थी कालो के भाई के ब्याह में जाएंगी ना तो पहरूंगी, फिर वो पहरन का नंबर ही ना आया, तो ब्याह में जाने की टाल होगी। ये बेरा नी वो क्या में पहरा था होगा, इतना महंगा लिया, न्यू ही रह जाएंगी घणी चीज। ये वो भी लूज हो गया होगा मेरे, कई दिन हो गए उसने सिले। देखा जाएगा फिर। बनी गया। आओ खुशबू, खुशबू आ रही है तेरे को? आ रही है। पायल, आजकल हमारा कैमरामैन है पायल। पायल दलाल को कैमरामैन बना रही है मैं। पूजा के बाद उसको ही रखूंगी पास। रह जाएगी क्या? रह जाऊंगी। बस तो मैंने नया कैमरामैन ले लिया है भाई। एक नई जॉब दे दी है मैंने इसको, ठीक है ना? ठीक बात है, जी तो लग जाएगा तेरा ना कैमरामैन? हाँ। कदे ऐसा ना हो, पढ़ाई आड़े तेरा नाम लिखवा दियो, तनीष की तरियां भाज जाओ, हॉस्टल में भाज जाया था जो करो। उसने दिखा, ओए, इधर आ, इधर आ। तो ये देखो, मन्ने सब्जी निकाल भी दी, मेरी माँ ने बना दी, मैंने काट दी थी, मेरी माँ ने बना दी थी। अर इब साथ के साथ किचन मेरी क्लीन। ये देखो, पूरी सफाई मिला करे मेरे किचन में, क्योंकि मैं काम किचन में जब ए करया करूँ, साफ सफाई हो, पहला रूल है यो मेरा किचन, मतलब हर जगह का है। अब तो मैं ढक दूंगी। और मेरी माँ नहान गई। और मन्ने उनकी ड्रेस का इतना प्रेस कर दी थी, दिखाऊंगी मैं आपने। और जो मेरा घी बिलोना रह रहा है, इबर जो मलाई जमा रखी थी, इसकी टिंडी निकालूंगी पहला, फिर मैं उसने त्याऊंगी, उसने बिलोऊंगी। देखो, यो कोट सेट पहरेगी मेरी माँ, जो कि अपनी मंजीत आंटी टेलरनी पे सिलवाया था, उन्हें पे फैब्रिक लेकर उन्हें पे सिलवाया था। जब माँ रेडी हो जाएगी, जब दिखाऊंगी मैं आपने उनका फुल लुक। इतना मेरी माँ नहा के आवे, इतना मैं पर्स में पैसे डाल दूँ, पैसे डाल दूँ। ना आवे है। और प्ले बटन कब आओगा? जब आओगा, जब मैं तन्ने बता दूंगी तेरी बुआ का प्ले बटन कब आओगा। ये तो सक्षम पूछा, यूट्यूब का चैनल का प्ले बटन कब आओगा? उसके पीछे है ना, एक डायमंड भी पाओगा। डायमंड भी पाओगा? डायमंड आवेगा बाद में। ना, वो उसके पीछे भाग रहे हैं। अच्छा, देखांगे तो। तो सक्सू की अपनी मस्ती तो चाले रहे है कि मैंने कि मैं बताया जावे है यो। और तो इतना फिर जो मार्केट के काम है, कुछ तो मेरी माँ ने आप तक बता भी दिए होंगे, कुछ आंटी टेलर के जाके आना है, सूट दे के आने हैं। मैंने धो के ने प्रेस तो कर दी थी, ये मेरी माँ जावे है तो माँ दे जाऊंगी एक बार जाते जाते, क्योंकि हम कदे विक्की का हाथ पुचा दिया करा, फिर उठा भी विक्की लावा, कदे अनिकेत उठा लावा, या फिर आंटी खुद भेज देवे। तो इब मैंने के के देना है माँ तिक, मैं वो सामान दिखाऊंगी आपने। ये पायल बाबा अपने बाल, ये देखो। एक तो ये मैंने ये वाला फ्रॉक देना है और ये सूट देने हैं मेरी माँ के, जो कि मैंने कल ये धो के प्रेस करे हैं, जो नानी का ताए थे। तो एक तो यो फिटिंग के लिए जाओगा, और जो ये सूट तो आपने देख के रखे होंगे, वैसे भी है। एक यो सूट जाओगा मेरी माँ का, एक यो सूट जाओगा दो, एक यो सूट जाओगा तीन, एक यो जाओगा चार, एक ये जाओगा पाँच। ये पाँच तो जाओगे, एक आज मैं और धो के आ रही हूँ। इसका ही बड़ा डाउट है, मेरी माँ मना करे है, मैंने बाकी ये धो के ना प्रेस कर रखी है। ये पाँच तो मैं डाल ले दूंगी। तो यो पॉली बैग तो हो गया, टेलर के जाओगा। तो ये डाल दिया मैंने और ये मेरी माँ का पर्स रेडी कर दिया। तो मेरी माँ का लुक देख लो भाई आज का ड्रेस का। Different look, different style. जो चीज नहीं पहरा करती ना, सारी वे चीज पहर रखी। और जो जूड़ा नहीं बनाया करती ना, ये बना। सुंदर लगे हो, प्यारे। ये नहीं पहरा करती मैं। अरे ये पहरी। ए शेप। ये कदे नहीं पहरी मैंने, और न्यू पॉइंटेड तो कदे भी नहीं। तो मेरी माँ जावे है बाजार में। किसी लागे नहीं बता। सुंदर लागो। Final look. ठीक करेगा तो खुद मार लो। देख, काट के की करना है? मैं टेंशन ले रहा। तो मलाई मैंने डलवा दी थी, इतने साथ के साथ मलाई भी ली, इतने मैंने आटा भी लगा दिया। दो काम रह रहे थे मेरे। और इनमें काटूँ घी। ये देखो, अरे इसमें दे रखा मैंने सीळा पानी, ताकि टिंडी टाइट हो जाओगी। जो लासी है वो अलग रह जाओ, इसको पानी में घुल जाओगी और टिंडी टाइट हो जाओगी। ये देखो, इतना सीळा पानी है ये। पूजा, बोतल भर दे। ठीक है। बाकी दूध बिलोण पे, टिंडी काटण पे एक स्टोरी है। मैंने कुकर आया था, घी बिलोणा, टिंडी काटणा, घी प्याणा। मन्ने आया ना करता, जमाणा। फिर वो सवेरे उठ के उसमें ताता पानी पड़ेगा, सीळा पानी पड़ेगा, वो देखना। फिर वो टिंडी वो इसका मैं तबला पछ काटना, फिर घी त्याणा, और फिर वो छानना। मतलब इतना प्रोसेस जो होया करे यो। मेरे को किसने सिखाया? यो सिखाया था मेरे पापा यानी डॉक्टर अनिल ने और मेरी माँ ने भी। जब मेरी माँ बीमार हुई थी, क्योंकि पहले मेरी माँ करया करती और मम्मी करया करती, तो मन्ने इसे इसे काम करने की जरूरत कोनी रहा करती। जब मेरी माँ बीमार हुई, तो उस टाइम पर भी हम निकाला करते, मेरी माँ निकाला करती, तो फिर उसके बाद मन्ने निकालना पड़ता। तो पहला मेरे अंकल मेरे धोरे खड़े हो जाया करते, मेरे पापा मेरे धोरे खड़े हो जाया करते, फिर मन्ने बताया करते। मतलब मैं गर्म तो कर दिया करती उसने दूध ने, फिर उसमें ठंडा होने के बाद लासी डाला करा, वो डाल दिया करती। फिर सवेरे जब वो निकालने का टाइम होता ना, तो धोरे आके ना मैं उन्हें कहती, "कुकर निकालना है, बताओ।" तो सर्दी में तो वो मेरे पे ना ताता पानी गेर मानते उसका, मैं गर्मी में सीळा पानी गिरवाया करती, बंद करिए इसने। तो गर्मी में तो नॉर्मल पानी डलवाया करते और सर्दी में गर्म पानी डलवाया करते। फिर उसने 4-5 मिनट चलवा के ना, फिर न्यू कहंदे, इसने काढ ले पतीले में। फिर मैं उसने गरीब काढण लग गई, इसने काढी या करती टिंडी ना। फिर पहले तो ज्यादातर हम खाए लिया करते, क्योंकि सर्दी में तो मैं इनका सारा करने ताती ताती रोटियां पे धर के ना, तो खुद भी टिंडी राजी होकर खाया करूँ। और तो फिर हम खा लिया करते। फिर ये गर्मी है कि मैं तो स्मेल भी हो जावा है टिंडी में, फिर मैं साथ के साथ लो के ना उसने गेल की गेल तय दिया करूँ। ये देखो, सीळा पानी में इसका ये जाता था, या करड़ी करड़ी हो जाया करे। ये देखो, थोड़ी टाइट टाइट हो जाओगी। तो जब मेरी माँ बेड पे थी, वो उठा ना करते, वो मन्ने बता तो दिया करते, फिर वो उठ के रसोई में कोनी देखना आया करते ना कि भी के करो, के करो। तो मेरे पापा डॉक्टर अनिल मेरे पास खड़े होकर ना मेरे ती घी काढना सिखाया करते। मेरे बहुत याद है, मैं ड्यूटी पे जाते जाते भी मन्ने न्यू बताते, यो इब नहीं लिकड़्या तो इब इसमें न्यू करते, जो ताता पानी घणा हो जाता, फिर न्यू कहते, इब इसमें सीळा गेर दे। वे दिन भी मेरे कसम ते याद रहेंगे, जब जाके ना मन्ने टिंडी काढना आया। अरे तो मैं माहिर हूँ, अपना आप उसमें पानी गेर लिया करूँ, गर्मी में भी, सर्दी में भी, और न्यू त्या भी लिया करूँ, बिलो भी लूँ और फिर त्या के ना भी जमा भी करूँ। एक किसाना न्यू जो कोन पड़ेगा, मेरे ती का, अगर तने बिलोना है, तने काढना है, तने वो करना है, काम अपना आप होए पाया करे मेरी माँ ने सारे। तो देखो, इतना सारा टिंडी काढ दिया हमने। खाना है पायल टिंडी? खाना है? तो पायल तो नाटै भी कोनी खाणा, खाणा हो तो बता, मैं काढूं इसमें तै, शाम नै रोटी भी रड़ दी। खांसी हो रही है मेरे। खांसी हो रही? तो थोड़ा वो तो काढ देना शाम। बाकी थोड़ा बहुत तो चल जाएगा। चल जाएगा ना? तो एक टिफिन निकाल लिया भाई मैंने। अरे ये बचता सारा मैं त्यार दूंगी। ये देखो, मलाई तै आण लग गया। ये भी इसने त्या के नै एक बै और पाणी डाल के फ्रिज में रख दूंगी। फिर वो पाणी नीचे रह जाएगा, जो घी घी होगा वो ऊपर आ जाएगा, और फिर उसने त्या दूंगी। फाइनल। तो दो ही काम रह रहे थे मेरे, एक तो घी बिलो का त्याणा और एक आटा लगाणा। मेरे दोनों काम हो गए हैं। और मेरी माँ जा रही है बाजार में, उनका आने तै पहले ही मैं नहा लूँगी। एसी म्हारा भी लग चाला है, सांझ हो रही है, घणा ठंडा हो रहा था कमरा। तो ये मैं नहा के ना देखूंगी फिर के करना है। फिर तो मेरी माँ आ जावेगी, इतना बाजार के कुछ काम पेंडिंग थे, वे कर आवेगी। फिर हम आईटीआई में घूम के आवांगे, 1 घंटा घूमना भी जरूरी है। मैं मोड़ी मोटी हो जाऊंगी। बेरा कोनी, मन्ने लागण लगे है मैं मोटी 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 होने लगे। फिर के करूँ, मैंने एक ट्राई करी थी, मैंने अपना खाने पर कंट्रोल किया। मेरी माँ कोनी, मैं रियलिटी बताऊँ, आके देखेंगे तो मन्ने और धमकावेंगे, क्योंकि वे मन्ने कहे जाया करे। मैंने अपना खाना पे पूरा पूरा वो कर दिया कुछ तो। एक तो मैं सवेरे खाया करूँ खाना, फिर दिन में, फिर रात में। और मतलब स्टार्टिंग तै तो इतना ही खाया करती, बट मेरी माँ का आने के पास जो करूँ, वो सवेरे ही उनके साथ खाऊँ, वे मन्ने जब बुला लेंगे तो न्यू कहेंगे, "आजा पहले खाना खा।" सारा काम छोड़ कर न्यू कहेंगे, "पहले खाना खा मेरी गैल," क्योंकि वे मैं नहीं खाऊँ तो फिर वे नहीं खावें। फिर उनकी वो वेटिंग हो जावे, फिर मैं कुछ बनाऊँ 12-1 बजे, फिर वो खिलावेंगे। इतना न्यू कहेंगे, वो मतलब मैं उन्हें बना के ने भी दे दूँ ना, मैं कुछ काम करने लग जाऊँ तो न्यू कहेंगे, "इब मैं इतना बैठी रहूँ, ठीक है, यो सीला हो जाएगा, यो न्यू हो जाएगा, तन्ने आणा कोनी, तन्ने खाणा कोनी।" फिर न्यू बोले, "ले जा इसने।" या तो न्यू कह देंगे, "बनाए ना, जब तन्ने खाणा है नहीं तो मेरी गैल।" फिर मन्ने उनके साथ खाणा पड़े। फिर 4 बजे की एक चाय पिया करां हम, फिर रात ने खाणा खाया करां। खाणा खाण में मेरी दो या तीन रोटी होया करे, सुबह की दो होया करे, शाम की अगर कढ़ी होई, भिंडी होई या फिर मतलब सब्जी टेस्टी लगी तो तीन रोटी हो जाया करे, अदरवाइज दो खाया करूँ मैं। और तो फिर जुकर रात ने 10-11 बजे बनाऊँ, और जब मैं परांठे बना दूँ आलू के या फिर कुछ और, तो भी मैगी बना दूँ तो भी न्यू कहेंगे, "गैल बैठ के खाओगी तो खा लूँगी।" फिर मैंने स्टार्टिंग स्टार्टिंग में तो खाया करती, फिर मैं उनके साथ, इब मैंने कुछ खाणा उनके साथ बंद कर दिया कुछ टाइम का, मतलब उनती बना के दे दूँ, खा लो, क्योंकि मेरे पेट में जगह तो होती कोनी, उनकी तो उल्टी पड़ जावे, फिर भी वे मन्ने खुआए जावे, खुआए जावे हैं। मेरी माँ है एक जो मन्ने बार बार न्यू पूछे जावेगी, "आजा खा ले, आजा खा ले, आजा खा ले।" बाकी कोई कोनी पूछा करे। मेरी माँ मन्ने हर चीज़ में पहला न्यू कहेगी, "आजा खा।" और तो फिर ये मन्ने जुकर मैं मोटी मोटी करन थे ना, तो मैंने अपना वो जो सुबह का भी खाणा था ना, वो दिन में कर दिया। जब मेरी माँ की उल्टी पड़ जाओगी, मखा जब खा लूँगी। मतलब मेरी माँ मन्ने कहती रहती, मखा मैं काम करूँ, इब्बे मैं काम करूँ। तो मैंने सुबह वाला खाणा दिन में कर दिया था और शाम वाला भी, मतलब दो, चाहे सब्जी टेस्टी हो चाहे ना हो, तो दो ही कर दी। फिर मैंने रात ने जुकर मैं पढ़ूँ 2 बजे लग, बस, तो मैं रात ने 2 बजे तक पढ़ूँ, तो मन्ने भूख लाग जाती और फिर मैं सो तो न्यूए जाती। 10 दिन लगातार न्यूए होया। मैं रात ने 2 बजे तक जागती, उसकी वजह तै मन्ने भूख लाग जाती, फिर मैं न्यूए सो जाती। एक दिन तो मेरे तै कंट्रोल ही कोनी होया। मेरी माँ की रोटी बनाई मैंने 11 बजे गेल, मैंने भी एक रोटी खाई। मेरी माँ ने बोली, "लागी पूजा भूख, एक और खा ले।" बोले, "मन्ने बेरा है तू खांती कोन्या ने।" फिर मैंने छोड़ दिया, मतलब मैं खाऊं तो नॉर्मल ही हूँ खाणा, फिर मैंने अपना वो ही खाणा शुरू ही कर दिया। मखा ना होता तो माड़ा, मैं क्या करूँ। तो और क्या बताऊँ इब आपने, मिलांगे आईटीआई में। किसी लगी रे ड्रेस? बढ़िया। हैं? बढ़िया। बढ़िया। किसकी है? या तो तू छोड़ दे, तू तेरी ड्रेस देख के बता। बढ़िया। बढ़िया। कौन सी बढ़िया है? दोनों। दोनों ही बढ़िया है। देख तो लिए, इतना ही उल्टी दिया। ड्रेस बढ़ गई। दो बढ़ गई ना, ये तेरी कोन्या, ये तो वंशिका की है। तेरे नाप की ली आई बस। ठीक बात है ना ये? तेरी भी रहनी। वंशिका है ना, मेरे तो छोटी है। वो वंशिका है ना, मेरे तो छोटी है। छोटी है, फिर भी पहर लेगी वा तेरी। छह कर, सात, उससे भी बड़ा लगेगा। वो सूकड़ी है, मैं मोटा। सूकड़ी है। दिखा, के है वा? छोटा। छह छोटा है, सात छोटा है। न्यू ए कहवै यो, अक वा सात की है, जिब भी मेरे तो छोटी है। वा सूकड़ी है, मैं मोटा, न्यू कहवै यो। न्यू ए है। अरे वो उसके अलावा आवे कौन? हैं? क्यों या? उत्तर ना, उसने न्यू लगी, उसका फूफा आ गया, उसका डरता भाज गया वो। इतना सुधार वो देख लो, है ना? तने भी चाहिए ड्रेस, देखा तेरी शक्ल। कौन चाहिए तने ड्रेस? तू तो के करेगी ड्रेस का, है ना? पापड़, पापड़ लागे तू तो, है ना? ठीक बात है ना? ओहो, कापी ठा लिया इसके लखे, इसका फूफा आ गया तो डरता कापी ठा लिया। अच्छा। डर है, लागे तो डर, बेशरम है फिर। कोई ना, कर ले। हैं? बल्ला? क्या का बल्ला? खाण का? खाने वाला। कौन ले आया हर बल्ला? ये जोड़ बोल रहा है। हैं? जोड़ बोल रहा है। कड़े देख्या तने बल्ला? हैं? दुकान पे लेके आए थे। दुकान पे कौन गया था? और क्यों, किसने गई थी बल्ले लेने की? कीड़े हो जाएंगे पेट में। टॉफी अर बल्ले। रोंदा क्या बात पाया था, तू तो पूछी इसने। क्यों रोंदा आया था रे? 20 के 10 दिए। 20 के 20 देने थे अगले ने। अच्छा। रोंदा आया, मैं बोला, मेरे 20, 10 खा गया वो। अच्छा। अरे, न्यू बता नी, दो का एक। और 10 का किसने पाड़ के गेर रखा था रे? हैं? मेरे धोरे तो सारे 20 के हैं। अरे 10 का किसने पाड़ के गेर रखा था, कति खिंडा रखा था? मैं 10 का तो थे कोनी, ये तो मेरे को दे रहे, अपन याद भी रख रहे 50। अरे बुआ। तन्ने ये देख्या हो कोई? बुआ, वैसे भी मैं 10 है तो सिक्का है। अच्छा। अच्छा, सिक्का पाड़न का कोनी होता है। और गले में डालना है। सिक्का के हैं। हाँ। बुआ, पर गले में डालना है। 20 के, मेरे को 10 का कोन्या। और तनिष का काम है। तनिष का काम है। पूछ का, न्यू करे, तन 10 का पाड़ा था? पूछ का। आधा पट रहा और पूरा पट गया। अच्छा, पूछ का। ये है भाई दलाल साहब। आजकल दलाल साहब नई नई कार्रवाई करे है। चालना देखा था, उड़े ती गया है तो न्यू चल के गया है। टेढ़ा मेढ़ा माणस है। किसके काम थे? तनिष के। के? उसने पढ़ रखा। उसने पढ़ रखा था। अच्छा। क्या तो पढ़ रखा था? हैं? पढ़ रहा होगा। पढ़ रहा होगा। अच्छा। तो तेरे भी कोनी है, उत्ते दे के आने हैं, कल मुझे ले आए, कोनी आएंगे। बढ़िया है। बढ़िया कोनी है ये। ये तो भाई मने तो सही कोन्या लागे, उल्टे दे के आऊंगी। ये तो बढ़िया बढ़िया लत्ते कोन्या देखा। जब तन्ने देवांगे तो तू न्यू बता दे, रुपये दे देगा। कितने? ये हो गया। मेरा दिमाग खराब है, खा लिया, खोपरा खा लिया। किसने? जितनी भी आधी बाजू की वो ना मिसाली है, ना लिया इसमें भी। किसका फोन आवा है? अरे कालू का फोन आवा, उठाऊंगी, पर इब मैं काम लग रही हूँ। हाँ? इसमें भी ना है। जब ये तेरी है ही कोनी, फिर खोपरा क्या खावा तू? तने और के पहनना था? नहीं। पैंट? ऊपर की भी पूरी की, नीचे की भी पूरी। या पूरी की है पजामी, देख। नीचे की, ऊपर की भी थी हमने तो। ऊपर की पांदी कोनी इब, बुरशट पाओ है। बुरशटा का तो बुरा हाल मचावे है। अच्छा। अब दादा के तब घणे बढ़िया है। अरे ये तो पहरण लाग रहा है निक्कर। निक्कर पहरण लाग रहा है रे। मेरी है पूरी बायां की पूरी, दिखाइए मेरी है। देख, मेरी है पूरी बायां की भी, देख बाजू भी पूरी है और पूरी है। इसी चाहिए तन्ने ड्रेस? मुंजी टेलर पे सिमा लियो भाई, जिसने चाहिए हो इसी ड्रेस, ठीक है? मुंजी टेलर पे जाइए, ठीक है? तो गुड नाइट भाई सारा ने, मिला एक और नए ब्लॉग की गेला। सक्षम दलाल की गेल, फिर यो चला जाएगा अपने घर। आजा, बता दे के कहना चाहो तुम। बुआ, मेरी मम्मी रही टेलर। तेरी मम्मी रही टेलर, तो तेरी माँ पे सिमाइए जाके ने। गुड नाइट बोल दे इन सारे ने। Good night. Bye bye. New कह, कल मिलांगे एक और नए ब्लॉग की गेल। बाय, कल मिलांगे एक नए ब्लॉग की गेल। Good night.